भोजपुरी नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज के ई खबर बा CCL 2024 के बारे में, जोना में आज भोजपुरी दबंग और चेन्नई रेनोस के मैच बा दोपहर 2 बजे जियो सिनेमा पर। आप लोग बिल्कुल ही फ्री में देख सकतानी अपना मोबाइल पर, तो जल्दी से डाउनलोड कर ली जियो सिनेमा। और भोजपुरी दबंग जोना में मनोज तिवारी, दिनेश लाल यादव निरहुआ, प्रवेश लाल यादव और भी बहुत सारा स्टार कास्ट बा और पूरा भोजपुरी इंडस्ट्री है वे हम आज के मैच खेले ले। तो चेन्नई वाला के साथ उनकर मैच बा और इससे पहले भी एगो मैच हो चुकल बा 24 फरवरी के, जोना में तेलुगु वॉरियर्स के साथ उनकर मैच रहे, लेकिन अफसोस 8 रन से वो मैच के भोजपुरी दबंग जोन बा वो हार गई। लेकिन आज दूसरा मैच बा जो कि हैदराबाद में होके जा रहा बा, 2 बजे से 6 बजे के बीच में होई। तो आप लोग ज़रूर देखम जियो सिनेमा पर और भोजपुरी इंडस्ट्री के सपोर्ट करम। और आप लोग भी बताई कि पिछला मैच आप लोग देखनी कि ना देखनी, और कौन स्टार के अपन कौन फेवरेट स्टार के आप लोग देखेला चाहतानी मैच खेलत भोजपुरी दबंग्स खातिर। तो यही आज के अपडेट रहे। तो जल्दी से जाई प्ले स्टोर पर जियो सिनेमा डाउनलोड करी और 2 बजे से मैच लाइव हो जाई, लाइव चले लगी। तो देखम और बताएम आप लोगन के का अपडेट बा। बाकी शाम के आप लोगन के इहो हम बता देम जे भाई लोग ना देख पाई हैं कि शाम के विजेता रहल और के हार गईल। तो सारा डिटेल आप लोगन के शाम के बताएम, शाम के अपडेट में। फिलहाल इतना ही, मिलम अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।